अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबे गौरा, अइसन ईश्वर राजा ला। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबो गौरा, अइसन ईश्वर राजा। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबो गौरा, अइसन ईश्वर राजा ला। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबो गौरा, अइसन ईश्वर राजा ला। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबो गौरा, अइसन ईश्वर राजा ला। भांग धतूरा के धुनी रमाए, नाचे अउ गाए। भांग धतूरा के धुनी रमाए, नाचे अउ गाए। डम डम डमरू वाला ला, कइसे मनाबो गौरा, अइसन ईश्वर राजा। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबो गौरा, अइसन ईश्वर राजा ला। भांग धतूरा के धुनी रमाए, मरघटिया रखवारी, दीदी मरघटिया रखवारी। भांग धतूरा के धुनी रमाए, मरघटिया रखवारी, दीदी मरघटिया रखवारी। ई भांग धतूरा के धुनी रमाए, मरघटिया रखवारी, दीदी मरघटिया रखवारी। भांग धतूरा के धुनी रमाए, मरघटिया रखवारी, दीदी मरघटिया रखवारी। ई तन भभूते अंग रंगे हे, बैला के सवारी, दीदी बैला के सवारी। अंग भभूते तन रमे, बैला के सवारी, बैला के सवारी। ई तन भभूति अंग रमे हे, बैला के सवारी, दीदी बैला के सवारी। अंग भभूते तन रमे, बैला के सवारी, दीदी बैला के सवारी। डम डम डमरू वाला ला, कइसे मनाबो भोला, अइसन अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबो गौरा, अइसन ईश्वर राजा ला। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबो गौरा, अइसन ईश्वर राजा ला। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबो गौरा, अइसन ईश्वर राजा ला। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। ये ना। हाँ जी। मार सबके सब खोजत रहे, पर कुहुक सिंह ला नहीं पाइस। नहीं पावत हे भैया। नहीं पाइस त रानी मन बइठ बइठ के रोवत रहे। रोवत हे भैया। अब मिलत नहीं हे लइका हा, बिहाव के दिन हे, अचानक कहाँ चले गे? अउ कोई सोर नहीं हे, खबर नहीं हे, मार चिल्ला चिल्ला के रोवत रहे। एक झन माता राम देखत रहिस, एकदम सियानी डोकरी दाई हे, पूरा काम ला देखत रहिस। हाँ। अउ देखिस हे, आके कहे, "अरे तुमन चिल्ला चिल्ला के रोवत हो। रोवत हो भैया। नगर भर में खोजत हो, दुनिया भर में खोजहू तब नहीं पाहू।" काबर? वाह भैया। जेला तैं ये दुनिया में खोजत हस ना, वो तोर अचरा में रखाए हे। ये दे भाई। तोर अचरा में ओकर भाई के सिर नहीं हे, तोरे भाई के सिर हावे। सिर हरे भैया। त दूसरा के भाई ला मरवाए बर सोचेस। हाँ। दूसरा के भाई के पूजा मांगेस, अरे तोरे भाई के पूजा मिल गे। मिले हे। दूसरा बर गलत सोचे। का जरूरत, जब बिहाव करत त अइसे भी तो कर सकत हो, पूजा मांगना जरूरी नहीं रहिस। जरूरी नहीं रहिस भैया। दूसरा के भाई के पूजा ल मांगेस, अरे दूसरा के भाई चक्कर में तैं आज अपने भाई ला खा डरेस। खा डरे। अउ उही दिन ले भाई खाई नाम के गारी निकले हे। भाई ल खा डरिस नहीं, अपने बिहाव में गा, उही दारी ले गारी निकले हे। त कहे, अरे तैं अपन स्वार्थ के चलते अपन भाई ला नहीं बचाएस। नहीं बचाए रे भाई खाई। देखिस अचरा में त कुहुक सिंह के सिर हावे। हावे भैया। देख के राजा मार क्रोध में आके अउ जब लड़ाई के तैयारी करिस, पांडव मन के आगू में काकर चलही। बिना विचारे जो करे वो पाछे पछताए। काम बिगाड़ो अपनो जग में होत हंसाए। अब कोई उपाय नहीं है। नहीं है। पांडव मन के आगू में थोड़ी ना लड़े बर सकही। अजी। जे मन आइस लड़े बर, सब ला राइट कर दिस ए मन। अच्छा। भीमसेन तो अइसने कई झन ला मार दिस। मारे हे। कोई नहीं बचिस, राजा अपन मुड़ी धर के रोवत रहे। हव। पांडव मन अतेक सब ला देखे, झगड़ा लड़ाई करके भागे बर लगे नानी। वाह भैया। मार भागत रहे ये मन हा, अउ अपन बेटी के संग में रखे कोन ला? नकुल ला। राजा अपन बेटी अउ नकुल ला रख दे हवे। वाह भाई। ओला कांचो जात नहीं बनत, बिचारा अभी बिहाव करे हे। बाकी सब के सब भागत हे। हाँ। सब बरतिया मन भागत हे, कहे राजा घर सबो में शामिल होत हो दादा, बरात मत आए के लइक हे। ये दे भैया। बरात जाए के लइक नहीं हे। खवाथे पियाथे कस के, मारथे घलो वइसने। वाह भाई। बिदा विदत करना दूर के बात हे दादा, मार पीट के भगाथे इहाँ के मन ह। त मार सबके सब भागत रहे नानी, राजा रानी मन अपन मुड़ी ल धर के बइठे रहे। बइठे भैया, हमर करम का हो गे? का हमर मन से अतेक बड़ के गलती होय रिहिस, जेकर हमन ला अइसन सजा मिल? सजा मिलत हे भाई। बेटी के बिहाव करेन का गलत सोचे? हमर बेटा ला लेके चले गे, हमर बेटा के प्राण ला ले डरिस। मोर पूरा राज्य के जतना सैनिक सिपाही रहिस, सब ला मार डरिस ओमन। मारे। मोर तो पास में कुछ नहीं बाचे, राजा मार दुख में बिलखत रहे। भैया। कुछ समझ नहीं आवत रहे। हाँ जी। मार दुनों झन कलप कलप के रोवत रहे, बिलख बिलख के रोवत रहे। रोवत हे शीतला मंदिर में जाके भैया। तब रानी कहे, महाराज। अच्छा। हमर मन से केवल इही गलती होय हे। गलती होय हे। सब ला करेन महाराज हमन ह। हाँ। फेर जेन हमर कुल देवी हे, तिही ला नहीं पूछे रहे। नहीं पूछेन भैया। माता शीतला ला। हव जी। कहे ओकरे कर नी गे रहेन हमन ह। हाँ। अउ ओकर बिना हमन खुशी मनावत रहेन महाराज। मनावत रहेन महाराज। अइसे थोड़े ना होय। अउ यही गलती के सजा हमन ला अतेक बड़ के मिले हे महाराज। मिले हे महाराज। राजा रानी दुनों झन जाके शीतला माता के मंदिर में गोहार लगावत हे। हव। दाई शीतला दाई ओ। जय हो मैया। तोर चरण मा परे हंव। गाँव के शीतला माई वो तोर चरण मा परे। माई शीतला दाई वो तोर चरण मा परे हंव। हाथ में समस्या नहीं होही, ताली बजा सकथो। वो तोर चरण मा परे हंव। दाई शीतला दाई वो तोर चरण मा परे हंव। दाई शीतला दाई वो तोर चरण मा परे हंव। दाई शीतला दाई वो तोर चरण मा परे हंव। गाँव के शीतला दाई वो तोर चरण मा परे हंव। माया में जिनगी ला निसार करे हंव, माया में जिनगी ला निसार करे हंव। दाई शीतला दाई वो तोर चरण मा परे हंव। ताली बजाओ दीदी एक कने। वो तोर चरण मा परे हंव। अइसन बंदन चंदन मैया, पूजा पाठ नहीं जानव माँ। प्रेम के दियना, भाव के बात, श्रद्धा के फूल चढ़ाव। श्रद्धा के फूल चढ़ावा मैया, श्रद्धा के फूल चढ़ावा। प्रेम के दियना, भाव के बात, श्रद्धा के फूल चढ़ावा। अइसन बंदन चंदन मैया, पूजा पाठ नहीं जाना। प्रेम के दियना, भाव के बात, श्रद्धा के फूल चढ़ावा। श्रद्धा के फूल चढ़ावा मैया, श्रद्धा के फूल चढ़ावा। अंजन बंदन तेरा पाठ, प्रेम के पाठ बढ़ावा। कब ले ओ दाई तोर दुआर खड़े हाँ, कब ले ओ दाई तोर दुआर खड़े हाँ। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा परे। दाई शीतला दाई वो तोर चरण मा परे। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा सब भगतन के भीड़ लगे हे, देखे दुनिया सारी, देखे दुनिया सारी, ओ मैया देखे दुनिया सारी। सब भगतन के भीड़ लगे हे, देखे दुनिया सारी। सुने हवं तोर महिमा मैया, हावय अड़बड़ भारी। सब भगतन के भीड़ लगे, देखे दुनिया सारी, देखे दुनिया सारी हो मैया, देखे दुनिया सारी। सब भगतन के भीड़ लगे, देखे दुनिया सारी। हाथ जोड़े हंव तोर द्वार खड़े हंव, हाथ जोड़े हंव तोर द्वार खड़े हंव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा पड़े हंव। गाँव के शीतला माई वो तोर चरण मा पड़े हंव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा पड़े हंव। गाँव के शीतला माई वो तोर चरण मा पड़े हंव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा पड़े हंव। गाँव के शीतला माई वो तोर चरण मा पड़े हंव। आके मार राजा रानी मन निवेदन करत रहे ना। हाँ जी। कहे, माँ, हमर मन से का गलती? का गलती होगे मैया? अउ हमर जेन गलती होगे तेकर बर क्षमा कर दे। क्षमा कर दे मोर मैया। अतेक बढ़ के हमन ला सजा मिले हे माँ। सजा मत दे दाई। एती राजा रानी मन दोनों हाथ ला जोड़ के प्रार्थना करत रहे ना। प्रार्थना करत हे भैया। अउ ओती ले सुंदर मोर मितानिन के बिहाव हे कहिके मूंगामती के मितानिन बिजनौरी हे तेन खुशी मारे आवत हे। मार खुश होके आके देखे त सब घर में छिदिर बिदिर परे। परे। छिदिर बिदिर मतलब जेकर पावत हे तेकर लाश पड़े हे, झगड़ा लड़ाई होए हे, मारपीट, सब सामान मन एती ओती। ये दे भैया देखत हे। आके अपन मितानिन के पिताजी ला कहत हे, बाबू ये का हे गा? हाँ। कहाँ हे मितानिन मन ह? ये दे तुंहर घर कैसे बिहाव होए हे अउ लाश माढ़े हे गा? त कहे बेटी का बताओं? हाँ। अरे, मैं जेठ भाई के पूजा मांगे रहेंव नेंगहा के बेरा। मोरे बेटा ल पूज दिस बेटी ओमन ह। अरे, तोर भाई ला पूज के तोर मितानिन के अचरा में डाल दे। डाले हे बेटी। लड़ाई करहूं केहेंव त पांडव मन के संग में मैं काला सकतेंव बेटी। काला लड़ाई सकूं बेटी। सब ला मार के ओमन चले गे। चले गे बेटी वो। त वो बिजनौरी हे तेन कहत हे, बाबू, मोला यदि आज्ञा देबे ना, त मैं एक ठी काम कर सकथंव। का करबे बेटी तेंहा? त बिजनौरी कहत हे, मैं जादू जानथों गा, जादू जानथों। ए भजनही। काय? इहाँ के मोला झन पांगबे बहिनी। जादू केहेंव, जादू टोना नी केहेंव मैं। अब मोला ना जादू आए, ना जादू टोना आए। मैं बतावत हूँ। तिही कहत हस मैं जादू जानथों गा। मैं जादू कहत हस त इहाँ के मोला मंतर झन मारबे कथों। समितिच वाला मन ला कन्हो मंतर मार दे, अउ कन्हो माई लोगन बन गे, बड़ा लफड़ा हो जाही। चल ना, जाती जाती तोला मंतर मार दूहूँ। हाँ। तोला छोकरा पीला बना देहूँ। बना देबे। बन जाही नहीं? हाँ। त जान डरबे तहन कइसे जादू आथे मोला तेला। मैं छोकरा बनहूँ, तोरे संग बिहाव हूँ। मुँह धो ले रह। तब कहे, मैं जादू जानथों बाबू। अच्छा। कबे ना, मैं ओमन ला सब्बो झन ला पथरा लहुटा दूँ। सही कथस बेटी। हाँ। त कोनो अपन दुश्मन ला छोड़ दे कहे। जा बेटी, तुरंत जा, तुरंत जा, ज्यादा दूर नहीं। एकदम जल्दी, बेरा मत कर बेटी। बिजनौरी जाके देखे त सब बरतिया मन मार भागत रहे। अपन भवन के महल के ऊपर में जाके देखे सब बरतिया मन भागत रहे। बिजनौरी कथे का? का कथे? अरे बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ंव रे। बिना मारे बैरी तोला नहीं। ए बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ंव रे। बिना मारे बैरी तोला नहीं। तोला लेहूँ रे परान, बिना मारे बैरी। तोला लेहूँ रे परान, बिना मारे बैरी तोला नहीं। तोला लेहूँ। मार छत में चढ़ के देखत रहे बिजनौरी, पांडव मन भागत हे। निकालिस अपन कारी पिवरी चावल ला, हाँ। मंतर मार के धरती में पटक दिस। धरती में पटके। जतेक पांडव मन, जतेक बरतिया मन भागत रहिस हे, हाँ। जइसने दौड़त रहिस। घोड़ा में हे ते घोड़ा में, हाथी में हे ते हाथी में, हाँ। रथ में हे ते रथ में, बस में हे ते बस में। जइसने रिहिस सब ला पथरा लहुटा दिस। पथरा लहुटा दिस भैया। कनो कपड़ा धर के भागत हे त अइसनेच पथरा बने। भागत हे। कनो लइका धर के भागत हे, वइसनेच पथरा बने। बने हे। जइसने दौड़त रहिस, वइसने पथरा बने। बने हे। जे स्थिति में रहिस, उही स्थिति में पथरा बने। बने हे। कनो घोड़ा दू ठिन गोड़ उठाए, वइसने पथरा बने। हाथी चिल्लावत सोंड़ ला टांग के, वो वइसने पथरा बने। पथरा बने हे। सबके सब ला पथरा लहुटा दिस बिजन। नइ छोड़ंव रे, बिना मारे बइरी तोला नइ, तोला लेहूं रे परान, बिना मारे बइरी तोला नइ, तोला नइ छोड़ंव रे, बिना मारे बइरी तोला नइ छोड़ंव। सब ला चंचन ले पथरा लहुटा दिस। पथरा लहुटा दिस। बांचे रहे कोन कोन? दू झन बाप बेटा वो। दू झन बाप बेटा। हाँ। अब नकुल ल पहिली के अंदर कर डरे हे। अंदर हे। त भीमसेन ला काबर तोरे सरी करनी हरे कहिके हाथ गोड़ ला बांध के बेलनगढ़, बेलनगढ़ के राजा बेलथे ओला। हाँ, तिही सब झन ला पेरे हस, ओकर मितान हे, सिंदूर साय के मितान बेलनगढ़ के राजा बेलन सिंह। त ओला बांध के छोड़ दे रहे। अच्छा। भीमसेन ला। अउ एक झन बांचे रिहिस ओकर बेटा घटोत्कच। बेटा घटोत्कच वहू। काबर? मार तो खाए हे टपेटप भात ला। तन गे रिहिस गा तरिया तनी। त 5-5 फीट के पतरी म खाए हे मनमाने। तेकर सेती बांच गे घटोत्कच। हाँ। नहीं तो वहू नहीं बांचे रहतिस। अब सबके ऊपर चले हे नहीं गा जादू हा। हाँ। त इही मन बस बांचे। अउ घटोत्कच जब आके देखे त सबके सब पथरा लहुटे। पथरा लहुटे, ये ददा, ये दे मन कोन कोन रे? ये मन तो मोरे कका बबा ददा मन असन दिखथे। कइसे लागथे बाबा? जतने के बरतिया आए रहिस, तिही मन असन दिखथे। ओ दे, मैं जानेव नहीं, मैं चल देव तरिया डहान, ये मन मोर आत ले, मन ल पथरा बना डरिस, बनइया कोन हरे गा? वो बुक बुक देखत हे घटोत्कच। खोजे लग गे अब भैया। कहे, अब तो मोला समझ नहीं आए। अपन जादू ला करके देखे त ओकर जादू कोई काम नहीं करत हे। कहीं काम नहीं। घटोत्कच के माया कोई काम नहीं करत हे। कहे मोर से नहीं बने, एकर बर मोला माँ ल बलाए लगही। हाँ। अपन माँ द्रौपदी ला बलाए बर जावत हे घटोत्कच। बलाए बर जावत हे भैया। जइसे ही प्रस्थान करे रहिस ना नहीं घटोत्कच। अच्छा, अच्छा, अच्छा। अब जावत गा बेचारा। जावत हे। त सरी भरी के एती ओती दौड़े रहिस, रेंगे रहिस हे। हाँ। पियास लागिस एक जगह। पियास लागिस, तरिया म पहुंच गे दीदी। त पियास लागिस, त एक ठिन तरिया म उतरिस। हाँ। एक जगह तरिया म उतरिस। अच्छा। हाँ, विदेह नगर के तरिया में। विदेह नगर के तरिया म उतरिस। अउ तरिया म जब उतरिस, त पानी पिए बर जावत रहे। जावत। त उहाँ एक झन धोबनीन कनिहा ह कपड़ा धोवत रहिस। अच्छा। कपड़ा धोवत रहिस। अउ घटोत्कच पानी पिए बर जावत रहिस, त कहे, "ए, रुक, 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 रुक।" वो देखिस अउ हाँस दिस। काबर बड़ भारी शरीर, बड़े बड़े हाथ गोड़, फुंडा फुंडा गाल, ठक ठक ले मुंडा। अच्छा। ये मनखे काय ददा? हाँ। ओकर हा बड़े जान। बड़े जान हे। अइसने मनखे। ओला हाँस दिस, कहे, "मैं पानी पीना मना हे, मैं अइसने पानी नहीं पिए। ये में ले उही पानी पीथे, जे मोर सवाल के जवाब देथे।" जवाब देथे ते हा। मोर सवाल के जवाब देबे त अइसे म पानी पीबे, नहीं त नहीं पिए सकस। नहीं पीना हे। कहे, "का सवाल हे, पूछ।" त धोबनीन कन्या सवाल पूछत हे, कहे, "30 चरण में चलत हे, अउ श्रवण नयन 36, चार भुजा वह देव के, नौ मुख देत आशीष।" कोन हरे तेला बता। तेला बता। सबो तनी घूम के देख के समझ नहीं आवत हे। पढ़े लिखे कहीं नहीं हे। पढ़े लिखे त कहीं नहीं हे। आंगनबाड़ी गे हे नहीं, स्कूल गे हे, कहीं नहीं। ये दे, आंगनबाड़ी नहीं खुले रिहिस ना कहीं वो जमाना वो। त जानत नहीं हे कहीं ना। कहीं न जाने नहीं बेचारा ह। अब का करही? काला जोड़ घटाना जानतिस ओतका कन, 30 चरण म ही चलत हे। श्रवण नयन 36, चार भुजा वह देव के, नौ मुख देत आशीष। कते कर नौ ठन मुख हे, कते ठन का हे। बेचारा जोड़ घटाना नहीं जाने ते, ओतका कन ल काला जानतिस बेचारा। समझ नहीं आवत हे। समझ नहीं आत हे, सवाल के जवाब देव त देव कइसे? कहे धोबनीन ह, बता ना, का सवाल, का जवाब हे तेला? अच्छा। बता त अइसे पानी पी, नहीं त रेंगे कर ले। ए दे। घटोत्कच कहे, मैं तोर ना तो सवाल के जवाब दों, ना ये तरिया ल पानी पियों। पानी पियों। नहीं जानिस तो कहि के हाँस दिस। हाँस दिस धोबनीन कन्या। अच्छा। त घटोत्कच कहे, तैं मोर मजाक उड़ात हस। मारहूँ कहि दौड़ाइस। फेर कहे नहीं गा, माई लोगिन, अरे थोड़ी ना हाथ उठाऊं। ये दे भैया। तोर सन में कोन लागही कहिके छोड़िस ओला। वाह भाई। अउ अपन चले बर लगे। घटोत्कच निकलिस नानी, ओकर परछाई लग गे। लग गे भैया। जे कन्या कपड़ा धोवत रहिस तेला। आओ। परछाई लग गे त वो कन्या गर्भवती हो गे। गर्भवती। केवल परछाई लगे से। अइसने 10 कदम रेंगिस, 10 महीना पुर गे। पुर गे। लइका आगे सीधा। कुंवारी कन्या। आके खड़े हो गे लइका मार। अब अइसने का अपन मार नार फूर मन ला बांध डरिस कनिहा में, कहे, "माँ, अच्छा। अब मोर पिताजी कोन हरे तेला बता।" हाँ, हाँ। वो बेचारी सदमा म हावे। हाँ, कुंवारी कन्या। ये मनखे त बछरू पिला ए ददा। उठ के एके घाम खड़े हो गे गा। अब मनखे मन के लइका ला 2 साल लागथे रेंगत, साल 1.5 साल लागथे नहीं, तो उठ के खड़े हो गे, वहू गोठियावत हे, "कोन हरे मोर बाबू तेला बता।" बता दे दाई वो। कथे, "मनखे बछरू बछरू नहीं होय।" ओके, अब मैं एला का बताऊं, मोला खुदे नहीं पता है, खुदे नहीं पता है, मैं तो कुंवारी हूँ। हाँ। मोला कहीं बात के पता नहीं हो। पता बेचारी नहीं, अब ये काकर छांव पड़ गे, कैसे हो गे, ये मोला मारे ल धरे रिहिस तेकरे का भगवान। समझ नहीं आवत हे ओला। हाव। त कहे, "बेटा, तोर बाबू अभी इति गिस हे।" अच्छा। आही, त देखबे बड़े जान शरीर हे ओकर। हाँ। अते ओला देख के जान डरबे। जान डरबे। बड़ भारी शरीर वाला हे तोर बाबू। हाँ, हाँ, हाँ। एको ठिन चुंदी नहीं ओकर मुड़ी में। नहीं, ये मुंडा हे बेटा। उही हरे, चिल्लाबे ना, काय कही तिही हरे तोर बाबू। तोर बाबू ये। वो निकल गे बेचारा अपन पिता ला खोजे बर। यति घटोत्कच चले गे इंद्रप्रस्थ में नानी। अउ जाके ये मोर बेटा सुनी तो ले रे। ए मोरी लाला सुनी तो ले ले, मोर मन के कल्पना ला सुन तो ले ले। तुमन जिहाँ जिहाँ जाबे गा, तोर पाछू पाछू जाहूँ। जिहाँ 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 जाबे गा, तोर पाछू पाछू आहूँ। ए मोर बेटा सुन तो ले ले, ए मोर बेटा सुन तो ले ले, मोर मन के कल्पना ला सुन तो ले ले। तुमन जिहाँ जिहाँ जाबे गा, तोर पाछू पाछू आहूँ ना। तैं जिहाँ जिहाँ जाबे गा, तोर पाछू पाछू आहूँ ना। तुमन जिहाँ जिहाँ जाबे गा, तोरे पाछू पाछू आहूँ ना। तैं जिहाँ जिहाँ जाबे वो, तोरे पाछू पाछू जाहूँ। ये नानी। हाँ जी। त घटोत्कच मार गिस जब इंद्रप्रस्थ में ना। अच्छा। सब कोई देखत हे, कहे, हाँ। बेटा, बाकी झन मन कहाँ हे गा? कहाँ? जल्दी जल्दी बता दे लाला। अरे, सबो झन गे रहे, अतेक समय हो गे, काकरो पताच नहीं हे। पता नहीं हे बेटा। त कुंती मैया ला कहत हे, दाई, सबके सब गे तो रहे हन, फिर पता नहीं सबके सब पथरा लहुट गे। पथरा लहुट गे, कोन काय मैं ओतका बेर तरिया गे रहेंव त मोला पता नहीं हे कोन का करे हे तेला। हाँ। महूँ अपन मया करके देखेंव, फेर कोई काम नहीं करे। काम नहीं करे हे दाई वो। अब मोला कुछु समझ नहीं आइस त मैं इहाँ आ गे हूँ। हाँ। तब कहे, बेटा, मैं तो महूँ कहीं नहीं कर सकूँ। ये दे। तैं जा, तोर माँ द्रौपदी ला बताबे। बताही। अउ उही हा कुछु कर सकथे, उही बचा सकथे सब ला। तोर मैया ला लेके चले जा बेटा। ये दे भाई। द्रौपदी मैया ला सब बात ला बताइस नानी। हाँ जी। अब बात ला बता के घटोत्कच रिहिस तेन कारी पिवरी चावल ला निकाले। मारे। कारी पिवरी चावल निकाल के मंतर मार के जब धरती में पटकिस त ओकर सवारी निकल गे मामा बक। मामा बक। उही में दोनों महतारी बेटा सवार हो गे। अउ सवार होके चले बर लगत हे, सिंदुरागढ़ जावत हे। जावत हे भैया। दोनों महतारी बेटा जावत हे। हाँ। ये मन चलत रहे, त पहुंचिस गा उही तरिया के तीर। तरिया के तीर में। त कहे, बतात हे दाई, मैं त तरिया में पानी पीहूं कहिके उतरे रहेंव। हाँ। त एक झन कन्या ह मोला सवाल पूछिस। सवाल पूछे, मोला पानी पियन नहीं दिस वो। मोला पानी पियन नहीं दिस। अब मैं ओकर जवाब ला नहीं जानेंव, तहन मैं रेंग देंव। अच्छा। कहे, का सवाल हे बेटा तेमे? त कहे पूछिस दाई, 30 चरण में चलत हे, श्रवण नयन 36, चार भुजा महादेव के अउ नौ मुख देता शीश। त मैं नइ जानत रहेंव दाई, त मैं रेंग देंव। हाँ। त कहे, बेटा कहीं पढ़े लिखे रहते त जानते रहे। जानते बेटा। पढ़े लिखे नहीं त काला जानते? काला जानबे बेटा। फेर एकदम अतेक सरल सवाल हे बेटा। हाँ। एला नहीं जाने त ते काला जानबे? काला जानबे रे लाला। त बतावत बेटा ये कहीं नहीं, सूर्य देव हरे रे। अच्छा। सूर्य देव हरे बेटा। सूर्य देव अपन घोड़ा में जब रथे ना, अपन रथ में, त ओकर रथ में सात ठन घोड़ा फंदाए रथे बेटा। घोड़ा थमाए रथे बेटा, रथ हाँकत रथे। सात ठन घोड़ा फंदाए रथे। हाँ। अब सात ठन घोड़ा के चार चार ठन गोड़। गोड़। 28 ठन होगे। हाँ। अउ दू ठन सूर्य देव गोड़ गा। गोड़। 30 ठन होगे। हाँ। 30 चरण में चलत हे। होइस? श्रवण नयन 36, सब्बो झन के आँखी अउ कान ला मिला कान ला मिला दे। अब सात ठन घोड़ा मन के आँखी अउ कान, अउ सूर्य देव के दू ठन आँखी कान, मतलब चार ठिन गा, दू ठिन आँखी, दू ठिन कान। अउ ओकर जे रथ ला चलात रथे ना, गरुड़ के भाई अरुण, तेकर दू ठिन आँखी अउ कान, सब ला मिला के होगे। अउ चार भुजा वह देव के, अउ नौ मुख देता शीश। चार भुजा, दू ठिन सूर्य देव के हाथ, दू ठन अरुण के हाथ, ओकर रथ ला चलाने वाला। अउ नौ मुख देता आशीष, त सात ठन घोड़ा मन के मुहूं, अउ सूर्य देव के मुहूं, अउ अरुण के। ओकर पैर नइ रिहिस हे। जे रथ ला चलाए ना भगवान के, सूर्य देव के, ओकर पैर नइ रिहिस हे। पोलियो हो गे रिहिस हो। त चल देते नहीं पोलियो पियाए बर। आई, ओ दारी तुहरे मन के गद्दारी ताई मितानिन मन इसने करहू त लइका मन पोलियो नहीं होई त काय होई? ओकरे सेती ना एक बूंद के जगह दू बूंद के हे, ते में एके बूंद ला पिए रिहिस होही वो। त कहे बेटा ये सूर्य देव हरे। अच्छा। अरे ओकर घोड़ा मन रथे सात ठन। वाह भाई। अब हिल कथे बेटा 30 चरण में चलत हे, श्रवण नयन 36, चार भुजा महादेव के नौ मुख देते आशीष। आशीष उही हरे बेटा। त कहे दाई त एकदम सरल हे वो। त कहे त जानतेस त तो, जानते तेकर बर सरल हे, नहीं जाने तेकर बर पहाड़ हे। बहुत कठिन हे। त कहे अब जान रे, सब कोनो पूछी त बता देबे, भोकवाबे मत ते। ये दे भैया। ए, हव दाई, अब कोनो पूछी त बता दो। त फेर चलत रहे एमन ह। जावत हे त वो लइका हे तेन चिल्लावत हे, गदोपनीन कन्या के लइका हे। हाँ। ये बाबू, ये बाबू, वो चिल्लावत हे, कोनो जगह ले मिल जातिस त ओए कतिस। मार चिल्लावत दौड़त रहे बिचारा लइका ह रेंगत। हाँ भैया। ओती घटोत्कच सुने कहे, दाई, कोने लइका हे वो बाबू बाबू के चिल्लावत? चिल्लात हो, काकर बाबू गंवा गे दाई? ओए कही दो का, ते काय बर कबे रे, तोर लइका हे ते में? त नहीं, वो अब्बड़ चिल्लात कल्लई अकन तेकर ले कही देते हो कथे। नहीं लागे, चल। फेर चिल्लावत हे, "ये बाबू!" त घटोत्कच रहिस ते नहीं सकिस, तहन का ए कही दिस। अब उतरिस गा त देखे, त कहे, "ते मोर बाबू हरस?" "नहीं।" त ओए काबर कहे? "ते अब्बड़ चिल्लात रहे, तेकर सेती कही देंव," कहे। अब्बड़ चिल्लात रहे। नहीं, ते ओए कहेस मतलब तिहीच हरस मोर बाबू। मोर बाप तिहीच हरस। अरे नहीं हो रे भैया, ते अब्बड़ चिल्लात रहे, मोला कल्लई लागिस, तेकर सेती कही देंव। कही देंव। नहीं, नहीं, नहीं। तिहीच हरस मोर पिता, तब ते ओए कहेस, नहीं त नहीं कहितेस। वाह भैया। ये तो बिना मतलब के जबरदस्ती फंदावत। फंदा गेंव। अरे मैं नहीं हों रे बाप, तिहीच हरस। तिही हरस तभे कहे गेस, नहीं त नहीं कहितेस, सोच रेंग दे रहते। कतनो झन आदमी मन गिस, कोनो तो नहीं किहिस। ते काबर कहेस? अरे भाई, मैं कल्लई मारे, भलाई के जमाना नहीं हे। त कहे, ते मोर बेटा हरों कहत हस ना? हाँ, मैं तोरेच बेटा हूँ। ठीक हे। ते मोर बेटा हरस, त मैं नौ मुटका मारहूँ, ते सहिबे? सहि जबे। नौ मुटका मारहूँ ते सहिबे? सहि जबे। पीठ ला देखा दिस लइका पाछू करके भैया। वहू कथे मार ले, तोरेच तो लइका हरों कहिके मार अउ बइठ गे बिचारा ह पीठ ला निकाल के। अब घटोत्कच ला देख लो दाई हो तुमन ह। अउ नानचिन लइका। भीमसेन ले भी बड़े शरीर रिहिस घटोत्कच। हाँ। अउ नानचिन लइका अभी पैदा होए हे, ज्यादा बेरा होए नहीं ओला। अब बइठ गे हे, मार पीठ ला अपन अइसे देखावत हे। मारे शुरू करिस भैया। घटोत्कच रिहिस ते, हाँ। ए दे, ए दे। हम ओतेक बार नहीं कर सकों भाई, मोर डेना धर ली। मारे शुरू करिस, नौ मुटका मार डारिस दाई हो। जब घटोत्कच मारिस त ठनकत रहे गा लइका लोहा का। हाँ। अब कहे, हो गे अब। यकीन आ गे ना मोर बात में? हाँ, तहूँ मोर पिताजी हस, सच्चा मोर पिताजी हस, त महूँ तोला एक मुटका भर मारत हूँ। कहे, बाप रे बाप, हाँ। मोर मुटका ल सहि गे गा, ये लइका कोई साधारण नहीं हे। तब वो लइका कहाथे, अच्छा। मैं तो अपन बात में यकीन देवा डरे हूँ। हाँ जी। अब महू ल यकीन करना हे। ते मोर पिताजी हरस त ते मोर एक मुटका ल सहिबे। एक मुटका ल सहिबे नहीं। द्रौपदी जान डरिस। एकरे नौ मुटका ल सहे कहूँ, ये ह एक मुटका मार दिही त घटोत्कच नी पड़ जही तो। एक दे देखना, एकर चंदवा मुड़ी खोलटी निकल जाही। द्रौपदी कहे, नहीं बेटा, अरे वो तो बाप हरे। अब बाप अपन लइका ऊपर भले हाथ उठा सकथे, पर लइका मन ला शोभा नहीं दे अपन दाई ददा के ऊपर हाथ उठाना। बेटा, गाय मारे हत्या होथे बेटा, गाय गरू मन ला मारे नहीं जाय। हमन गऊ के समान हरन, तोर पिताजी गऊ के समान हे, ओला ते मार देबे, त दुनिया में तोर नाम ह कइसे होही? हैं? अपन ददा ल मारे हे कही बेटा, एकर ले झन मार रे। समझावत हे त एकरे बेटा हरस बेटा। हाव। अब वो तो यकीन लेवत रहिस हे, यकीन करे बर मुश्किल होत रहिस, तेकर सेती मारिस। मारिस। पर वो मारिस ते मारिस, ते अइसन झन कर बेटा। झन कर बेटा। अरे अइसन करबे तो कोन इज्जत करही तोर? मान जा बेटा। कोन तोर बाप के इज्जत ला करही? मान जा रे लाला। मनाए बर लगत हे, कहे बेटा। हाव। मान जा बेटा कहना ला, तोला समझावंव ना। मान जा बेटा कहना ला, तोला समझावंव ना। मान जा बेटा कहना ला, तोला समझावंव ना। मान जा लाला कहना ला, तोला समझावंव ना। तोला समझावंव ना, तोला मैं मनावंव ना। ओ, तोला समझावंव ना, तोला मैं मनावंव ना। तोला समझावंव ना, तोला मैं मनावंव ना। तोला समझावंव ना, तोला मैं मनावंव ना। मान जा बेटा। जय हो, जय हो। मान जा बेटा। ए ले, ए ले। मान जा बेटा कहना ला, तोला समझावंव ना। मान जा बेटा कहना ला, तोला समझावंव ना। बेटा कहना ला, तोला समझावंव ना। मान जा लाला कहना ला, तोला समझावंव ना। कहे बेटा, ते मोर बात ला मान जा। मान जा बेटा। अरे पिता ऊपर हाथ उठाना ठीक नहीं। ठीक बात नहीं बेटा। त कहे, ले ठीक हे, तैं कहत हस त मानत। मान जाथों दाई, फेर मोर एक बात ला ते मान जा। का बात ला? मोर नाव ला धर देते तहन जाते दाई। अपन अपन तो बता लो पहिले। हाँ? ये तो मोर पिताजी हरे। अच्छा। ते कोन हरस? त कहे, मैं तोर पिता के दाई हरों। हाँ, हाँ। तोर दादी हरों। ए रे, मैं तोर डोकरी दाई हूँ। अच्छा। त डोकरी दाई, अब मोर नाम ला धर दे। हाँ। धर दे। काबर मोर माँ घलो मोर नाम नहीं बताए। नाम ला नहीं बताए। त कहे, तोर नाम बताऊं? हाँ। ठीक हे। बेटा, ते जल के तीर में पैदा होए हस ना, पैदा होए। तेकर कारण तोर नाम जल सिंघी रही। जल सिंघी रही बेटा। जल सिंघी नाम रख दिस। अब कहे, त दाई, तुमन जावत कहाँ हो? अच्छा। त कहे, अभी त छोटे हस बेटा, मत जा। छोटे मत जान दाई, अभी देखेस ना मैं का करेंव तेला। ए दे। मैं बहुत काम में आ सकथों। तुमन जाहू, तुंहर मन के कुछ मदद घलो कर सकथों। कर सकथों। त बताइस पूरा बात ला। त कहे, चलो तुंहर मन के संग में महू जाहूं। अब तीनों झन मार सवार होगे मामा बक में, अब पहुंच गे राजा सिंदूर साय के नगर में। सिंदूरगढ़ में पहुंच गे। अब पहुंच के देखे बर लगे। ये दे भैया। मार सबके सब पथरा लहुटे रहे। पथरा लहुटे हे। अब सोचे, अब का करना हे, हमन इहाँ त आगे हन। वाह भाई। इहाँ आगे हन, तब कइसे करबो? तब बतावत हे अपन पिता ल, कहत हे जल सिंघी, पिताजी, तेहा काकरो घर में दरबानी में लग जा। ये दे। नहीं त रसोईया के काम में लग जा। काम में लग जा। बने असन काम देख के लग जा। हाँ। अब अपन दादी ल कहत हे। हाँ? दादी, हाँ जी। तेहा ना काकरो घर में बरदहीन बन के लग जाए। ये दे, बर्तन वर्तन मांजे बर, कहीं कुछ बूता करे बर वो। बर्तन वर्तन मांजबे, गाय बछरू मन के जतन कर। जतन करबे, इसने बूता कर लेबे ते। द्रौपदी कहे, कस रे टूरा, हाँ। तोर ददा ल दरबान बना देस, मोला बरदहीन बना देस। बना दे। ते काय बनबे? कहे, तोर घर वाला। मैं बरदिहा बनहूँ वो। अच्छा। मैं बरदी चराए जाहूँ। हाँ। अच्छा, बने कथस। त तीनों झन देखिस, अब जतसिंगी रहिस तेन लग गे राजा के घर में बरदी चराए बर। बरदी चराए बर भैया। राजा के घर में गाय बइला चराए बर लग गे। चराए बर लग गे जतसिंगी। ओकर पिता घलो ओहिंचे काम में लगे। अउ ये माता द्रौपदी रहिस तेन लगे बिजनौरी घर में। ए दे। अब्बड़ काम बूता खोजिस, बिजनौरी घर में जाके चले गे भैया, लगे हे। दासी काम करत हे उहाँ। माता द्रौपदी हे तेन ह। अउ जानत बिजनौरी जादू जानत हे। हाँ। त ओकरे घर में काम में लगे हे। काम में लगे। अब सब अपन अपन काम ला करत हे। हाँ। माता द्रौपदी पानी भरे के बूता करत हे। जतसिंगी हे तेन बरदी चराए बर आवत हे। सब अपन अपन काम बूता ल काम में लगे हे। ये ना, नहीं। हाँ जी। काम में लगे, ओकर अइसने समय बीतत रहे। बीतत हे। सोचत हे, अब कोनो दिन समय मिलतिस त देख के अपन काम ला करतेंव। काम ला करतेंव भैया। ये गाले राम के भजन। ये गाले राम के भजन, झूमे धरती गगन। तोरे बेटा के उमरिया बाई तना, तोरे बेटा के उमरिया बाई तना। गाले राम के भजन, झूमे धरती गगन। तोरे बेटा के उमरिया भाई सनन सनन। तोरे बेटा के उमरिया भाई सनन सनन। तोरे बेटा के उमरिया भाई सनन, तोरे बेटा के उमरिया भाई सनन। रामा कलयुग केवल नाम अधरा। तोर बीतत हे उमरिया भाई सनन सनन, तोर बीतत हे उमरिया भाई सनन सनन। रामा सुमरि सुमरि नर उतरहि पारा। तोर बीतत हे उमरिया राम सनन सनन, तोर बीतत हे उमरिया राम सनन सनन। रामा कलयुग केवल नाम अधरा। तोर बीतत हे उमरिया राम छनन छनन, तोर बीतत हे उमरिया राम छनन छनन। रामा सुमरि सुमरि नर उतरहि पारा। तोर बीतत हे उमरिया राम छनन छनन, तोर बीतत हे। गाले राम के भजन। गाले राम के भजन, झूमे धरती अउ गगन। तोर बीतत हे उमरिया भाई, तोर बीतत हे उमरिया भाई छनन, तोर बीतत हे उमरिया भाई छनन छनन, तोर बीतत हे उमरिया भाई। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। भैया मन से निवेदन है, आरती कर देते हो, बेरा हो गए हे। मैया की जय। तोर भुवना ओ दाई, तोर भुवना। जय हो मैया। तोर भुवना ओ मैया, तोर भुवना। चहके चिरैया बोले ओ, महामाया दाई तोर भुवना। चहके चिरैया बोले ओ, महामाया दाई तोर भुवना। तोर भुवना ओ दाई, तोर भुवना। तोर भुवना ओ मैया, तोर भुवना। चहके चिरैया बोले ओ, महामाया दाई तोर भुवना। चहके चिरैया बोले ओ, महामाया दाई तोर भुवना। तोर भुवना ओ दाई, तोर भुवना। नहीं तोर मुआ।